भाई, आपणे तो खेत है कोनी। अरे धापली रा घेरां आपां। ये घेरे मत। ओ, आ धापली आई। चाल सिलगार तो आवां, कूड़ो तो सिलगार आवां। और उनको लड़ा रही है। ये बड़ी धापली। तू कणां से आई है? बड़े हम तो काल आई थे तो हार ही कोनी चाल्या, देखो कत्ता बरसां हूँ आई हूँ घर संभालबा ने। हार कांई चालो, तो वो तो कचरो वजन सी आया थारे मुंडे। ये तो माऊ कोनी। बड़े हम तो बोला दिन आई जो कोरो दोपड़ो उड़ियो और किया कचरो कान उड़ी, तो बुआरती बुआरती आग थी जी। दिन दो गाम तो काल आई जा लाग रही। तो भाई, तो हार संभाले ही कोनी है, कोनी अपने खेत ने, अपना घरां ने संभाला। कोई के बस्तर कान छोड़ा जको तू तो आप छोड़। तो निंदा ये छोड़िए दिया जने कोई सुनना छोड़ दिया। काई करूँ तो बड़े, मैं बठू ने पोसावे कोनी। जब निका वो तो जब को कद 2 साल दिन तो 12 महीना में जाया करूँ। ये तो मारे भाभी जी संभाल में दे। काकी भाभी जी है, तुम तो ठा ई कोनी कत्तो थारे गांठो लागो। नहीं भाई, ये तो कोनी गांठो लगावे भाई, मारे तो उजाड़ तो क्यों कोनी करियो। चोखो तन तो कोनी ठा, खेत के माने बारे निकल, तू ठा दे, तने बारे दिखाऊं। बस तो मन ठा है, थे भाटा गई को गए। बस तो भाभी जी के मकान बनसी ने, जा उठा लेसी कोई, अपनी जमीन तो घसे कोनी। दे तो भाटा गिरा लिया। हाँ। वे थारा कमाने बड़ी गिरा ली कोरी, ईंटां गिरा ली। अर ईंटां गिराई जकी गिराई। पूरा खेत कमान डोली कत्ती ती ऊंची, कत्ती ती ऊंची थी, पण घेवर कत्ती ती ऊंची थी थारा मुंडा। जिकी देख, सा डोली फोड़ रे सारे दिन सारे बिखरा चरे, बिया को करे करे, पाड़ोसियों का और चरे। बड़े भाभी जी, चलो छोड़ो बात। अब डोले ये फूटे बड़े, देखो, मैं तार बनी करास्यूं। ऐसा तार खोल ढीला होगा। तार बनी करास्यूं, लाडी काका लागी थारे और जाली कढवा देस्यूं और ये फूटे बड़े भाभी जी तो हाजना देखो है, मारे उजाड़ कोनी हो, डोले डाकला कोनी फूटे नी, मारे मकाना की फूट जाती डोले डाकला। मकाना के तो काऊ फूटे ही, कोई नारो थोड़ी रेवे है, जो वो बैठा है तो। ए देख, ए आड़ू कटाया तू माला का सागे, मैं दोबारा बेच दिया, पण हाल ताला बठे ही बुने। अने काने काटे उले, उले जिया ही काट काट रने पोडा तता कर दिया। सो बड़ी तो बात जी, बस तो मैं पूछूं भाभी जी, ये तो आड़ू उल्या ही कोनी। क्यों भाई, ये तो रेवा जाए तो पानी या अब कड़ा में पानी घाल दिया, पछे सुन्नी छाली बकरियां आर खा जा जी। अरे बार, अब तो कोनी सिलगे, अब की सिलगे, मन लेट करसी। ये भाई, थारे तो कोन समझ में आवे, कोने भला की करे ना, बुरा कोई थारे कोन समझ में आवे। तो घाटो उरे रे, उन्ना तू कहेगा, नहीं, बे तो इयां करे, नहीं, बे तो घणा ही सियाणा है, मैं तो तने खेबा ही। बड़े तो बठीन चालां आपां। बे मारे थोड़ी सी कट पड़या रे, वो ठूंठ क्या पहली का, जो वो बार और गिराया, बे तो गलगा, 12, 2 साल होगी तो। किया अब गलिया पड़ी है, किया आंकड़ा पड़े थारा कमान उब्बा। अरे बड़े भाभी जी, बे तो फिर टूट लिया दीदी, न कहे नरको बड़ी तो मारे तो अरे कट पड़े मारा फाड़ी कोनी कोई। 2 साल पहले तो गोबर में सूजना न कहे बड़े तो कट पड़े फाड़ी पड़ी है बड़े। तो आए तो क्यों हो बे थारा मुंह न तो छाणू छोड़े, न थारा मुंह को कटपड़ी छोड़े, और न थारा मुंह क्यों छोड़े। तू तो मारी माने तो आत कोनी, अब तू भागे रे, तू लगा तो दी आग। बड़े भाभी जी, 5000 को मैं बड़ी तो गिरायो, मैं मारे मराण ने रोबान गिरायो के, मैं अभी 2 साल पहले गिरायो ने, देखो तो ये के गड़बड़ के तो आई कोनी। मैं बस बार काल परसों ने मैं फोन करके कि मैं बड़ी तो गिराऊं, मैं आज क्या। तो बड़े मैं कत्तो बड़ी तो गिरायो, गाड़ी ये गिरायो, तो देखो तो बड़े 2 दिन में काई कर दियो। और देखो, ये फाड़ ले, फाड़ फाड़ ले जाए, बाले बा। बाले काई में तो बेच दी की बे कट पड़िया। नहीं कोनी बार। और तो बढ़िया करे के बड़े आ तो 4-5 दिन है ना कहे नहीं। सिलेंडर ही मंगा उरे तो। भाई, भाभी जी सही केवे, मैं मानू कोनी, मैं कहूं भाभी जी, भाभी जी, भाभी जी तो मैं तो माथा। बात तो सही है। अरे, पट्टे इंच की सारी तुड़ा ली। मैं तो भाई, ओ, मारा भी, 4 दिन की खेत की तो भी मिला गिड़ी रही, 2 दिन के माने मारा भी बाड़ा के माने सफाई करता। मैं तो बा मकाना की बात सफाई करी, मैं तो खेत ना आ रही कौन सा चलाई हो, मैं तो देख क्यों कोनी भाई खसियो काई है। मैं तो देख रहा हूँ डोले डाकणे तो बड़े भाभी जी। ये सीधी सीधी दिखे है, गण्या पड़ी है। आज तो सगेड़ी बाड़ी है, ठा कोनी भाभी जी दोराणी ताले दोराणी काई बाड़ी, और तू भाभी जी काई गळिया करा दी, तो दोनों दोराणी जेठाणी का कोठाए कोनी, ए गळिया ही मारी करा दी, ए कचरो करा दी। अरे भाभी जी, पूरी पूर कर ले यार, मारा हाथ को उसका छोरा रहे जो पे पूर करे। देखो क्या पड़े, देखो। भाई क्यों? भाभी जी सही नाश कर दियो तेरा कमाए ने। तो तू 18 तो संभाल जा, बकर मन्ना 15-20 दिन। या को तो बस, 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 बस। पर मारे जेठाणी करे तो बेजा नुकसान है मारा भी। तुम सही कियो। भाई, मु तो घरा जाऊं, मु तो दूध हार काढूं, तो कचरो बगावा ही हो मींगणिया को और। और फालतू कचरो कोनी बगाऊं मैं थारा घर मायने, देख लीजे, मेरे मींगने कोई बगाऊं। क्यों रे? देखो, तू थारो सल्टो दे। भाई, वो सल्टो भाई, वो तो थाने देस्यूं चाबी पूरा घर की। पर जिठानी मारा काड़ा काई काई नुकसान करियो है। ई खेत में तो नुकसान करियो है, जना मारे तो धान ही काटे, पूस ही काटे, मारे तो काड़ा काई काई उजाड़ करियो है। आ पाड़ोसन सही है बापड़ी। ई भाभी जी सागे जकी तो इयां नाड़ काटे, मैं तो ठा ई कोनी हो। मैं तो खेत ने संभाले कोनी, मने कां ठा इयां करेली। जाबा दे मने आज भाभी जी कने, भाभी जी मैं एक बुआरी काट पर जासूं। जाबा दे भाभी जी, मारा ने सारा घरां को उजाड़ कर दियो, मारा खेत को उजाड़ कर दियो, अब खेत की प्लाटिंग कर दियो, बोली गई करी मैं। काय करो भाभी जी? मेरी सांटो आई थी कि तू तो आ गई के? आज तो, तो आया ही हूँ, 2 दिन हो गया मैं गाड़ी आ। बड़ी मैंने वो सान पड़े है, बींदणी, पीर उठ गई। हाँ, अपन सारा सही ला दिया करा। उजाड़ तो कोनी ना क्यों? मैं तो भाई सही राखूं थारा हर चीज है। काई कोनी उजाड़, मारो तो सारो उजाड़ को, मारा तो खेत के मायने है ने, जो वो पूरी तो डोली फुटेड़ी पड़ी है, और चारी मेरी यहाँ पत्थर खान पड़ी है, अत्ता पूर पे चड्डियां, बनियान, जो पत्तो कचरो पड़ी है मारे, अरे ने पूरी प्लास्टिक थैलियां बगाड़ी पड़ी है, वा पाड़ोसन तो लान खात ना करती है, ओ कचरो ना को, और चारी मेरे ने मारे घरां का मायने दो बड़ा उगरे, और काड़ा ते तो मारे काई काई उजाड़ करी है। क्यों उजाड़ कोनी करियो भाई, तू आई है 2 साल। अरे दोबड़ी तो मारू कहूं कटे, कस्या तू मने पगार देगा तो दोबड़ी कट घरां काटी जा, मारो तो मारा घर की कोनी कटे दोबड़ी तो। दोबड़ी तो दे मैं मारू कटे कोनी, और से थारी ने डंडो तो कडाड़ो हो कोनी, रेत की देड़ी डोली, तो स्वानड़िया फोड़ दो, मारो तो खुद गई मारा पड़ गा, फोड़ दियो, पट्टा लगा टूट गई, मारो तो खुद गई। ये तो टूटे क्या करे, वो तो और तो उजाड़ हुयो ही कोनी थारे। उजाड़ किया कोनी हो, मैं ये गाड़ी बड़ी तारी ने काई, ये ट्रैक्टर वाली ट्रॉली गाड़ी काई, जो 4000 रुपया मारे लग गया, और किराया समेत 5000 की मैं छड़ी ने काई, और वो ठूठ के ने काया, जका का मानो न तो छड़ी बटे, और ठूठ के कटवाड़े पाड़े पड़ी है, कटवाड़े ते अत्ती 2 दिन में दरी कोनी वाली, बेची होते, हाँ, फाड़ फाड़ बेची होते। 2 दिन तो तन आया, तन तू तो रोटी सब्जी तो बनावे कोनी, मैं तो मैं बनाऊं, मैं फाड़ फाड़ रोटी सब्जी बना बना खा के पुगाऊं कोनी के? जो मैं माला मुंह ले ले पुगा दी, मैं तो रोटी बना लेसूं, मैं तो कौन सा है? अरे पर मारे ना, मैं टंकी देखूं तो आधी टंकी धान की उरी है, भर गई मैं। वो धान कटे गयो, मारे मन टाइम गेहूं लिया होते। अरे ए हिसाब होते पूस ही लियो मारो। न तो मतलब भाई तारो पूस लियो, न तारो धान लियो, कां भी लियो मैं, मारे तो खुद के कां की कमी कोनी, क्यों नाम लगाओ झूठा? एक तो थारो ने ऐसा यहाँ ध्यान रखा भाई, कोई चीज गुम जाए नहीं, बात तो ठे कोनी, आपनो लाग जाए ना, तो मारे पर ही टंड लगी थारे पर, मारे पर विश्वास कोनी तो बोले कोई ना वो ना दे बोले। ऐसे तो 2 दिन होगा, जो रोटी पकड़ाऊं, बिया पकड़ाऊं, रोटी तो भाई देवर आयो ना पकड़ाई नहीं, मन तो आज पूरो दिन को वो देवर गया बाद में संभाले तो कोनी यार। अरे आहार ही कौन सा लेते? अरे पूरा खेत को मारे नाश कर दियो। संभालो घटो। वो चाबी दियो, मन तो फटाफट, मन कौन सा आज चाबी दियो, मन तो 10 ही गुरा। चाबी तो दे देसु, पर संभालो घटो, मारे तो खुद के घणो काम है, बा बीनणी उठ गई तो सारो काम मैं करूं, मैं आ कोई चाय को टोको मना से अपन पता जो तू खुद को नहीं, बड्डी तू है कि मैं हूँ? अरे मन तो कौन सा है चाय, मैं तो कोई चाय पीऊँ था कि न कोई पानी पीऊँ, न कोई मैं रोटी खाऊँ, मैं था बिना सरा लेसूं, और घणी है मारे भाभी जा। सरा लीजे बैठी, तन तो कोई दूसरा घर भेजी है, पण ठा करती तन, मैं तो कोई कोनी घर भेजी, अरे रे बाबा, चाबी दे दे चुपचाप। हाँ, चाबी ले आओ। हाँ। आ जाओ। चाबी। हाँ, चाबी तो दे दी भाभी जी, पण है ने, मारे तो उजाड़ो है ने, अब थे थाके अर मैं माके, अर थाका देवर ने मत बुला जो, बोले, चाय पावला करके गोडा कर बेटा, रोटी घालला। क्यों? मन तो कोनी शौक गोडा आंगन बेटा, चाय पाबा को रोटी घालबा को, मारे तो खर्चो लाग्यो, आज तक क्यों कोनी बापरियो, 2 साल हूँ आई, पण ये कोनी क्यों के भाभी जी सोरा हो, राजी हो, कोई दुखी तो कोनी थाके, अर थारो करूँ थारो काम, 2 साल का मान तू बटे गई, शाम सुबह धूप करनू, अर बुआर जड़ तो दे मारा ता मकाना में हुई कोनी मारू, अर सारो खेत को भी करनू, खेत बतायो, जैसे तने बाटो दे दियो। मैं तो खेत पाड़ोसन ने बतासी, मैं तो कोनी बताऊं, मारे तो उजाड़ तो मार पर चढ़ गई। खाना के वालाण भी कोनी बतासी मैं। तात कोई को ना कहे, बे ना कहे कचरो उल्टा को। खाना कहे के भाई क्यों के मन तो बता, घेर गए बे, दाप ली गयो। तो मैं तो कचरो नाखूं और मैं तो बिन कचरा भी नहीं लटकी नहीं तो। मैं कचरो सचरो को रेबा दे, माके घरा कुसुम ना करा, हाथ घरा ले देगा। मो बता ता घरा ठहरे रहा, कुसुम को नहीं मैं आपने। मन तो ठा ई कोनी थाको। मार तो उजाड़ सा गेड़ो गो। अब बा लियो है, थे लियो, मार तो बेम है। मैं तो क्यों बोलियो, मैं तो देख, अठीने आ जाए, मार तो एम तड़ा गटर बाथरूम आ जाए, आडा बाड़ा। मन तो बठीने क्यों दिखे ही कोनी। बस गेला पर पड़े बड़ी तो मन कोन ठा को ले गोरो दूसरो। पण मैं तो थारो क्यों ही कोनी लियो बैठी। बात तो सही है। देर करनू काई हो। भगवान तो देखे एक मैं लू जा बच्ची। भगवान थाने कोई कोनी देखे यहाँ के। हाँ, तू जा बैठी मारो माथा मना खा। अच्छी अच्छी से आगे दिया लगा ना। बड़ी आया ढाचकेड़ी सी के आया आपरो तो क्या ऊपर है अपना ऊपर। तो फेंक तो कोनी सिखा दी थी, मैंने काल कचरा बेली नटी और बाई के रेड़े कचरो। आ तो इंदा तो सिखा दी, घर को करसी नास, अब आ करसी खेत को नास, आ तो उड़ देसी और औरों का नास करसी, आ तो इंदा बुरी सिखाई है। तो भुज्जा ही बुरी सिखाई है। भाभी जी। हाँ। बड़े हमारी गलती होगी, बादी बा ने बा, मन बा पेपड़ी कोनी के भाभी जी। हाँ। बा मन सिखाई जो बटे ने भी एक पाड़ोसन ने बात छान छान ने बातां कही तो मैं सुन ली। मैं तो गई ने, देखियो कि मैं तो दोनी दोराणी जेठाणी रा सागेड़ो लापो लगा दियो। अर क्यों, गटवाड़े तो फाड़ दी क्यों मैं, अर एक चोरी तो कर ली मैं, अर क्यों नाम लगा देसूं। हाँ, तो देर देर अब समझ में आएगी जकी चोखी। आ तो चोखी। अरे भाभी जी, थाका पगां पड़ूं ना, तो गलती होगी, दे बा पाड़ोसन सिखा दी मन। पगां तो मना पड़ा, मार तो बैठ जा। आ तो थारे अब समझ में आएगी। अने थारे पे अब ना समझ में आती तो चाबी इस घर थी ना, अपने घर को नाश कर देती चाबी। मैं तो अब बिन खेत ही कोनी बतावां, आपां तो कचरो ही कोनी आबा द्यां। हाँ, तो मत थोड़ो घणो बिन बताता आपां। थोड़ा बहुत तो खेत बता देती बिन। अर कचरो नाखबाती जाता टाइम मारे बेटा बाडला सारा मकान आडा आडा आडा, बमू ने लिखट पड़े ले जा, मन का ठा पड़े। अर अपन लड़ाबाई करे, मैं तो बात सुनी हूँ, मैं तो ठा पड़ा, मैं तो अत्ती बुरी भड़दी। हाँ, मैं कोई तारा अब कई थोड़ी करबा लगी उजाड़, 10 साल होगी तम तो बारे रहता ही, 10 साल का माने कोना उजाड़ करियो के? बड़े भाभी जी, मैं तो तन कणा है तारी कोनी की, पण आज मन तो अत्ती भरी बा, जो मारे तो पछी पारो खिसकगो, पछी मन तो कांको सतुनु को रियो भाभी जी, गलती तू तो ध्यान ही कोनी दियो भाई, अपने भाभी जी ना 10 साल होगी, आपा तो कणा कोई चीज की खातर अपन तो ओळमो दियो ही कोनी उठा को। मत तू आवे ने बारहूं तो 10-15 दिन रेवे तो 10-15 दिन, मन्नू रेवे तो मन्नू, तो ही रोटी बेली, काम बेली, मैं तो खाए आज तक कोनी गिणाई। अब तो भाई वो गलती होगी, अर मैं तो और बना नी आए के सु, के बनो ये है, कोई की मानजो मत, अपने घर में हुए जिस्यो ही काम कर लेबो करो, और दोराणी जेठाणी राजी रो, सासू बुआ राजी रो, दूसरी तो घर बकेरवा की है। अब मैं तो सीख आगी मार तो गाड़ी। हाँ, तो आनी खेदे। बे थे समझो। अरे तो दूसरी तो अब अपन देख री समझ जैसी है तो, ए तो आन के बाद जरूरत कोनी है। दूसरा तो सिखाबा का ही हुए, मीठा बोल बोल। अब तो मन ठा पड़ गो, मैं तो बात सुनी जा ठा पड़े नहीं, मन तो गाड़ी बावली कर दी, मार तो मन। हाँ, तो पागल की ना कर दी। भाई दो लड़ाई अपने फायदो, दो लड़ाई तीसरा का फायदो सुनेड़ो है ना, जना भी को फायदो तो। मेरे खेत कोनी जको बा जाने, अपन पूरो बता दे, या अपन थोड़ो बतावे, रा भाभी जी ने ज्यादा बतावे। चल चोखो तो खेत बता दे, एड़ चोखो अठूं अब बड़ी तो सुनी तो छोड़ा, छेड़ा, छोड़ा ही कोनी दर। ये तो अपन कुण उठाबा दे। अब तो मारा गाड़ी गाड़ी समझ में आ गई, क्योंकि मैं तो भी पूरी सुन ली तो बाहर गई जना। भी पाड़ोसन ने सिखा रही कि मारे अब के बन गई मौज के दोराणी जेठाणी ते कौन लड़े कोनी, आज की उम्र लड़ा दी। ये की और पे बातां की मैं सुन ली, पण मैं पकड़ गुद्दी कोनी, क्यों मैं तो पाछी था नहीं आगी, मारा तो तर तर धूजा लगा पग। मैं कह मारे भाभी जी ने आपा काई काई किया, ये मन तो बस रोला करसी मको बेर, ये सी के लड़ ली दोनों दोराणी जेठाणी, कदी आप तो है तारी कोनी हुई। हाँ, तो बस भाया में फर्क पेर आवे, दोराणी जेठाणी लड़े जणाई। अब तो कदे उलटो बार तो अब समझ में गाड़ी आएगी। कोई की कोनी मानूं, मन तो है, दूसरी तो है ने लड़ाबा की हुए। जा, तू तो रोटी सब्जी काई वो बुआड़ जाड़ी को ढंडा न करनो जो कर ले तारा को, ढंडा तो तारे टाइम आली गाय बांध बिले बाहर तो। तो बांग को कर ले, मैं रोटी सब्जी को कर दूंगा। बड़े तो थकाड़ी गाय मारी कोनी कहे। हाँ, तो मैं कर लेसूं, गाय तू आई जा, आप तो जिसी को कर ले। नहीं तो अब अपना बाटेड़ा थोड़ा है। हाँ, तो कर ले, कोई बाड़ा में कर ले काम, मैं रोटी सब्जी कर लूँ, ठीक है।